गंधान्धारयामि हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमादिपरिमलशोभितद्रव्याणि समर्पयामि पुष्पैः पूजयामि ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम मृत्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि अधा धूपमाग्रापयामि ऊर्ध्वानं निवारति पृथिव्यामि एषानमुदाय जातभक्तिं कविगुं सम्राजवञ्जनानामासन्नापात्रजनयं तदेवाः प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि अत्रोपतिष्ठितः अमृतभाग फलनैवेद्यं निवेदयामि ओम देवस्य पादविदप्रथमेऽश्विनोर्बाहुभ्यां तूष्णहस्ताभ्यामाददे मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तराभूषणं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि मुखे शुद्धा आचमनीयं समर्पयामि ताम्बूलम् अतो देवा अवन्तरोहितो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदामभिः अधाः हे देवदेवोत्तम देवता सार्वभौम श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य पुराण पुरुषोत्तमस्य जगत्कुटुम्बिनः जगत रक्षणार्थं नलयावदेनस्य पद्मावती गोदादेवी समेत स्वर्णगिरि श्रीवेंकटेश्वर स्वामिनः सहस्रदीपालंकरण महोत्सवाख्ये कर्मणि वेद इतिहास पुराणोक्त दिव्य प्रबन्धादिवधारयात् तेषु प्रथमतः ऋग्वेदमवधारयात् अग्निमीले पुरोहितं यज्ञस्य देववृत्तिजः होतारं रत्नधातारम् ओम स्वस्ति यजुर्वेदमवधारयात् यजुर्वेदम् ओम इषेत्वर्जेत्वा वायवस्थो वायवस्थदेववस्सविदा प्राप्येत श्रेष्ठतमाय कर्मणे ओम स्वस्ति सामवेदप्रिया सामवेदमवधारयात् अरुणप्पाय सामवेदम् ओम अग्नायाहुविदये गृणाना हव्यदादये निहोदादत्सधर्विषे ओम स्वस्ति अथर्ववेदप्रिया अथर्ववेदमवधारयात् अरुणप्पाय अथर्ववेदम् ओम बृहन्नेषामतिष्ठातान्तिकादीव पश्यते स्थायं मन्याते चरन्थर्वं देवा इदं वेदो यस्तिष्ठाति चराति यश्च पञ्चाति यो निलायञ्चराति यः प्रसङ्गम् द्वौ सन्निषद्ययन् मन्त्रयेते राजा तद्वेदवरुणस्तुतीयाः उदेयं भूमिर्वरुणस्य राज्ञा उदासोद्योर्बृहते दूरयन्ता उतो सामद्रो वरुणस्य कक्षे उदास्मिन्नल्वा उदकेन्लीनः उदयोद्यामादिसर्पादिपरस्तान्न समुच्यते वरुणस्य राज्ञाः दिवस्पश प्रचारन्ते दमस्य सहस्राक्षते पश्यन्ति भूमिं सर्वं तद्राजा वरुणो विचश्चेदन्तरारुदासी यत्परस्तात् संख्यादास्य निमिषो जनान मक्षानिमश्वग्निनिमीनोदितानि एते पाशावर्ण सप्त सप्त त्रेधातिष्ठन्ति विषेतारुषन्तः क्षिणन्ति सर्वे अमृतं वदन्तं यः सत्यवाच्यं सृजन्तु शतेन पाशैरभिदेः वर्णेन माते मोच्यर्थवान् रोचक्षः आस्ताञ्जालमोदरं शंसयित्वा गोषाय वा बन्धः पारकुट्यमानः यस्सामां यो वरुणो योऽव्यां यो यस्सन्देश्य वरुणो यो विवेश्यः यो देवा वरुणो यष्टमानुषः तैस्त्वा सर्वैर्विश्यामि पाशैरसावामुष्याय नामुष्य पुत्र तानो ते सर्वान् सन्दिशामि ओम स्वस्ति श्रीमद् रामायण सेवामवधारयात् तपस्वाध्यायनिर्दन्नवस्वैमाग्निदाम्बरं नारदं परिप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवं तपस्वाध्यायनिर्दन्नवस्वैमाग्निदाम्बरं नारदं परिप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवं ओम स्वस्ति
यस्मिन् विन्यस्य भारं विजयेन जगतां जङ्गमस्थापनानां लक्ष्मीनारायणाख्यमिदमभवद्युद्यदारान् विहारान् आरोग्यं भूतिमायो कृतमेहोरायद्यदा स्थापनं वः तत्तत्सत्यसमस्तं दिव्यहेत्यक्षमस्ति ॐ स्वस्ति श्रीमद्भगवद्गीतमवधारय धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेदायोत्सवः मामका पाण्डवाश्चैव किमु कुर्वन्तु सञ्जयः धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेदायोत्सवः मामका पाण्डवाश्चैव किमु कुर्वन्तु सञ्जयः ॐ स्वस्ति श्रीवेङ्कटाचलमाहात्म्यमवधारयात् वेङ्कटाद्रिसमं स्थानं ब्रह्माण्डे नास्ति किञ्चन वेङ्कटाद्रिसमं स्थानं ब्रह्माण्डे नास्ति किञ्चन वेङ्कटेशसमो देवो न भूतो न भविष्यति ॐ स्वस्ति श्री तिरुनाम संकीर्तनमवधारयात् ॐ श्रीयकान्ताय कल्याणगुहेर्वेर्धिना श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् हस्ते श्रीयस्तुनकस्तूरी वासनात् वासुदेवसे श्रीयश्रीनाथाय देवराजाय मङ्गलम् कमलायुधकस्तूरी गर्भमाङ्कितवक्षसे यादवात्रिनिवासाय ब्रह्मपुत्राय मङ्गलम् मङ्गलायातनपरेर्वराजार्यपुरोगमे सर्वैश्च पूर्वैराचार्यै सकृतायास्तु मङ्गलम् लक्ष्मी वेङ्कटरमण गोविन्द स्वर्णगिरिवास गोविन्द यादाद्रि तिरुमलेश गोविन्द ॐ तद्विष्णो परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वशच्युराततं तद्विप्रास विभञ्जवो जागवान् तत्समिन्धने विष्णोर्यत्परमं पदं पर्याप्य अनन्तरायाय सर्वस्तोमोदिरात्रमुत्तमहद्भवति सर्वस्याप्ति सर्वस्य चित्ति सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि महादेव्यै च विद्महे श्रीभूसक्यै च धीमहि तन्नो नीला प्रचोदयात् देवस्यान्तभोगोऽस्तु देव्याः अनन्त अनन्तभोगोऽस्तु तथास्तु जय श्रीमन्नारायण।